तब कान्हा my dear मस्ताना। टांगो न वो डिस्को हे। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, हम मन शुरू करत हन। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana. सुंदर। शिव जी महाराज ओ पिनाक त्रिशूल ल भेजे लग गे, त पिनाक त्रिशूल शंकर जी के त्रिशूल का से बने हे? लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के, का त्रिशूल हे कथे? शिव जी के हे वो। तांबा के? शिव जी के त्रिशूल मंदिर में जाथो, त शिव जी के त्रिशूल का के बने हे? लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना तो सोना, है नी, त्रिशूल हे, ना तो चांदी के, ना तो लोहा के, है नी, ना तो तांबा के, त का के? आदमी हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी म अतका पावर रही दादा, तेकर हथियार बनाए हे देवता मन, दधीचि नाम के महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। कइसे? दधीचि नाम के महात्मा अपन शरीर ला दान कर दिस अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती गुरु पद बड़े, गुरु गोविंद दोउ खड़े, काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। अरे गुरु अच्छा नइ रहितिस तब भगवान के दर्शन कइसे करातिस? कोन ला खातिस? गुरु ला, है नी? हाँ? चेला मन ला कोन बतातिस? त गुरु हा, हाँ। भगवान से बड़े पद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान घलोक जनम लिही त वहू ल गुरु बनाना पड़ही, गुरु, है नी? हाँ। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। शिव जी असन बन जाबे, तभो तोला गुरु बनाए लागही। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तो दधीचि नाम के महात्मा के शरीर हाड़ा से हथियार बने हे, ओमे जीव पर गे हे ददा। पिनाक त्रिशूल कथे, हाँ, का आज्ञा हे प्रभु? कथे, जा, वो हव ददा कहा तेकर प्राण ला हर के लान दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पिनाक त्रिशूल चले लग गे। एला देख डारिस मिट्ठू ह गा, हे भगवान, मैं तो कहीं पाप नइ करे हूँ, राम कथा म सहयोगी बन गे हूँ। पार्वती हुंकारू नइ दिस ते मैं हुंकारू दे हूँ। अब आज मोला महाकाल मारे बर त्रिशूल भेजत हे, अउ एकर त्रिशूल में बड़े-बड़े नइ बाँचे। मैं कइसे करों कहिके मिट्ठू वो खोर्रा ल उड़ाए लग गे, अउ शिव जी महाराज के त्रिशूल कुदात हे ओला। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। दे जावा लागे त्रिशूल रे भैया जी। दे जावा लागे त्रिशूल रे भैया जी। गर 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 त्रिशूल चले आत हे, गर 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 त्रिशूल कुदात हे। अरे मिट्ठू रोए लग गे, मालिक, मैं तो सही, हाँ, धर्म काम करे हों। हाँ, ले बने करे टारे ते। ओमन ला टेंशन होत रहिस हो। भाई, ये कैमरा वाला घुची त बने लागिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। हाँ, कृष्णकांत डरसेना, हाँ, बानी पाथर से 500 रुपये द्रव्य दान, समय लाल कुनकुनी से 100 रुपया, भंभर लाल हे। हाँ, भंभर लाल कुनकुनी से 50 रुपया, हाँ, रोहान चौहान नवजात शिशु के तरफ से, हाँ, 50 रुपया, निराकार चौधरी एवं धनंजय पटेल, हाँ, छातामुड़ा रायगढ़ से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भोज सिंह राठिया कृषि उपज मंडी अध्यक्ष ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। देव प्रसाद राठिया सरपंच ग्राम पंचायत कुनकुनी से 500 रुपया, त्रिलोचन डरसेना राजीव युवा मितान क्लब अध्यक्ष 500 रुपया, मन्नू राठिया पत्नी पद्मा राठिया, हाँ, डीजे एवं टेंट द्वारा राठिया जी के द्वारा 500 रुपये द्रव्य दान, दीपेश चंद्रा कोरबा से 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। हाँ, ये दे पर्ची बने ठोस वाला हे, इसने वाला दुहू कहाथों जी। हाँसथो यार, मोरो गिराहिक ला बनाहूँ त तुम्हें। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान दे भैया तोर, जय होवय ना। जय होवे भैया तोर, जय होवे ना। दान के देवैया तोर, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। ओ, जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया। ये ताली बजाय करो दाई, तहू मन बल करो, मन हिच गही नहीं। हमीच मन ल कथे या मन चुपे रथे कहे। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हे। वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहई तेला नहीं जाने वो हा। त कथा ल काला समझही, सब ल ताली बजाना हे, उसने बक मत खा रहा, हमला डर लागथे। ये लीले लुलाय बर आहे का रे कहे के। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। अउ जे नी बजाही तेल भक्त ल देव। भजन नी करबे, काबर बजबे? सब ल ताली बजाना हे। तब कान्हा my dear मस्ताना। टांगो न वो डिस्को हे। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, हमन शुरू करत हन। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड। एला बने रटा रहा। ओ डहर के मन तो वहाँ सांप निकालत हे, कहे सही फट फिट फट फट करत हे। उसन नहीं, ताली बने होना चाहिए। तब बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पिनाक त्रिशूल कुदात हे, अब ये मिट्ठू उड़ते उड़ते चले जात रहे मालिक। मोला, अई नी, मारे बर ते त्रिशूल भेज दे, मैं कोई पाप तो नहीं करे हूँ। त कोन ला आराधना करे लगे मिट्ठू हा? भगवान राम के आराधना करत हे। तब, अई नी, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हाथी गोड़ा मांगर धरे तोला अबड़ गोहारे। हाथी गोड़ा मांगर धरे तोला अबड़ गोहारे। मांगर ला मार के हाथी ला उबारे। मांगर ला मार के हाथी ला उबारे। भव सागर ले हे हरि। भव सागर ले हे हरि। भव सागर ले हे हरि, उबार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार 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 ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मिट्ठू उड़ात चले जात हे। रघुनाथ कोन ल कथे? भगवान राम ला। रघु मतलब जीव, हमन जतका हन ते मन जीव अन, अउ सब जीव के नाथ कोन हे? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती ओला रघुनाथ कथे। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हव। भगवान के आराधना करत रहा, त याद करबे तब दया करही भगवान भाई। जीव ह यादेच नइ करही, त दया कइसे होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। या में आंख मात्रा या, दवात के दा। कइसे? अउ याद करबे नहीं, त दवात के दा ल परक रुखान के आघू म लगा देथे हो। दया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन यादे नइ करबो जीव हा, तब दया कइसे करही परमात्मा? हे नी? कई झन कहत हे, हमला भगवान अब्बड़ सजा देथे या, कथे, हव, अउ नाचा देथे। सब भाई हमन समय ल बिगाड़ डारेन, है नी, अपन करम ल बिगाड़ डारेन, त भगवान तोला सजा नहीं दिही का? सुख थोरे दिही भाई, सुख के रद्दा ल हमन नहीं खोलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। कर्म ल बनाना पड़ही, अउ कर्म प्रधान हे कलयुग में। कर्म जेकर अच्छा हे, भगवान ओकरे साथ हे ददा, अउ कर्म ल बिगाड़ दिस त समझ जा, है नी? हाँ, दुख के पहाड़ टूटही तोर ऊपर। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ये मिट्ठू उड़ात उड़ात चले जात हे, अउ उड़ात जात हे त मिट्ठू सोचे लगे, हे भगवान, ये महाकाल के त्रिशूल हे, कोनो डोंगरी जाहूं त डोंगरी ध्वस्त हो जाही। कइसे? कोनो खोर्रा म जात हों त आग लग जाही, मोर प्राण नी बांचे, कइसे करों? त भगवान ले याद करबे त सद्बुद्धि प्रदान करथे वो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। वो मिट्ठू उड़ात उड़ात चले जात रहय, त यमुना जी में एक झन माता नहाथे, कोन? अरनी माता, व्यास नारायण के पत्नी। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। ओ यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव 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 हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की